चलो संगवारी हो, मोर साग के चुरत ले आप मन सन मैं थोड़ा से बात कर लेथों संगवारी हो। त संगवारी हो, मैं ये बोलना चाहत हूँ, बहुत झन मन पूछथे संगवारी हो, मतलब इंस्टाग्राम में भी पूछथे कि दीदी आप अपन बारे में बताओ करके। त मैं आज ये वीडियो के माध्यम से बतात हूँ संगवारी हो। मैं ना संगवारी हो बहुत ही गरीब परिवार से हूँ संगवारी हो, मतलब बचपन मोर बहुत गरीबी में बीते हे। का बताऊँ संगवारी, बोलना तो नहीं चाहिए, लेकिन आप मन ला बताना भी मतलब मोर फर्ज बनथे, काबर कि आप मन हा मोर परिवार बन चुके हो। तो मैं ह ना संगवारी हो, हमन ना चार बहिनी और दो भाई, छः बहन भाई हन संगवारी हो। मोर दो भाई हे और चार बहन हे। तो सबसे बड़े वाली मोर दीदी हे संगवारी हो, सबसे बड़े वाली दीदी, ओकर बाद मोर भैया हे, ओकर बाद मोर बहन हे, ओकर बाद मैं हों संगवारी हो, ओकर बाद मोर छोटे बहन हे, ओकर बाद सबसे छोटे वाला मोर छोटे भाई हे संगवारी हो। तो हमन ना बहुत ही गरीब परिवार से हन संगवारी हो, रहे हन, अउ अभी भी मतलब जैसे भी अब तो माता रानी की कृपा से अच्छा हो गए हे, मोर भाई मन भी अच्छा जम गए, अच्छा हो गए सब कुछ। पहले ना संगवारी हो, मतलब का बोलों संगवारी हो, हर एक चीज बर, छोटे-छोटे चीज बर हमन हा मतलब तरसे हन संगवारी हो। वैसे तो हमर माँ हा चना मुर्रा बेच के भी हमर मन के पालन पोषण करिस हे। मोर बाबू भी हा मछरी वछरी के धंधा करे संगवारी हो, मछरी वछरी पकड़े। तो परिवार बड़े होए के कारण ना संगवारी हो, थोड़ा से परेशानी तो जाथेच ना, त ऐसी हमर घर में भी ऐसी परेशानी आ रहय संगवारी हो। और मोर बाप मन हा अतना गरीब रहय संगवारी हो, तब भी से ना हमन ला ना बहुत प्यार करे संगवारी हो, भरपूर प्यार दे। मैं ओकर मन के प्यार के मतलब तुलना नहीं कर सकूँ। आज हमर माँ बाप हमर मन के साथ नहीं है संगवारी हो, अउ दादी दादा भी अब्बड़ मया करे, अउ ओमन ला ना मैं बहुत ज़्यादा मिस करथों संगवारी हो। मोर दादी दादा मन ला, हद से ज़्यादा मोर माँ बाप मन ला मैं याद करथों। माँ बाप के कदर करे करो संगवारी हो, काबर कि ना माँ बाप जब नहीं रहय ना, तब पता चलथे कि माँ बाप के वैल्यू का होथे तेहा। त अभी मेहा मोर माँ के प्यार पाए बर बहुत तरसथों संगवारी हो। छोटे-छोटे चीज में मोर माँ ह याद आथे, काबर कि ना संगवारी हो, एक माँ ही पूरा मतलब अपन लइका मन ला कैसे रखना है, कैसे शिक्षा देना है, कैसे पालना है, काकर बुरी नज़र से बचा के रखना है, वो सबसे मोर माँ बचा के रखिस संगवारी हो। तो मैं मोर माँ से बहुत कुछ सीखे हूँ संगवारी हो। तो वही सब ला ना मैं मोर बेटी मन ला भी सिखाथों, मोर बेटी मन ला भी बताथों। और मोर बेटी मन भी बहुत अच्छा, मतलब मोर परवरिश जतना हो सकथे मैं हा अच्छा दे के कोशिश करत हों संगवारी हो। अउ आगे मोर बच्चा मन ही जानही कि ओकर माँ हा मतलब कैसे हो तेला। तो मैं ही बोलना चाहत हूँ, मोर माँ ह ना संगवारी हो, चना मुर्रा बेचे संगवारी हो, एकदम मतलब बाजार बाजार में बैठे। अउ ना कोई भी चीज छोटे बड़े काम, कोई बड़े या छोटे नहीं होय संगवारी हो, शर्माना नहीं चाहिए कोई भी काम में। त मोर माँ ह चना वना बेचे ल जाए ना संगवारी हो, मैं माँ कहात हूँ, लेकिन हमन ना दाई कहान संगवारी हो। ससुराल आए के बाद में ना मोर ननद मन ह किहिस हे कि अपन माँ ला दाई मत कना भाभी, माँ कहे कर, ऐसे करके। तब से मैं माँ बोले ल सीखे हूँ, नहीं तो मैं शुरू से मैं दाई बोलों संगवारी हो, मोर दाई ल दाई बोलों, अउ मोर सासू माँ ल भी ना दाईच बोलत रहे हूँ। गे रहे हूँ नया नया त संगवारी हो। त ना एकदम चना मुर्रा बेच के मोर माँ ह पालन पोषण करे संगवारी हो। अउ कोई काम छोटे या बड़े नहीं होय, मैं ना खुद नहीं शर्मात रहे हूँ। मैं हा खुद, मोर दाई ह जब जे स्कूल में मैं पढ़त रहे हूँ ना संगवारी हो, छोटे समय में ही हमर मन के पढ़ाई ला रोकवा दिस, सातवीं पढ़े हूँ संगवारी हो, अउ मोर पढ़ाई ला रोकवा दिस मोर माँ बाबूजी मन ह, काबर कि खेती खार एक आध कन सीखबे बेटी, ऐसे के किहिस, अउ मोर बर सगा आगे संगवारी हो, तहन शादी वादी घलक करा दिस मोर माँ बाप मन ह। अउ ओकर मन के मर्जी से, माँ बाप कभी बुरा नहीं चाहे संगवारी हो, तो शादी करा दिस। हमर दादी दादा मन बोलिस हे बाद में, मतलब परेशानी होही करके, ओमन भी कुछ हमर मन के बारे में सोचिस होही संगवारी हो, अच्छा सगा आइस त कर दिस। त चना मुर्रा बेचे ल जाए ना संगवारी हो, त मैं ना दाई के पीछू पीछू चना बेचे ल जाऊँ। अउ जे स्कूल में पढ़ों ना संगवारी हो, उही स्कूल में नहीं, का कथे, चना बेचे बर घलक एक आध कन जाओं, लुका लुका, कइसे गुरुजी मन ल नहीं देखों ना, त उही कर बैठंव। अउ दाई सन में पसरा में बेचन, अउ बाजार घलक जान संगवारी हो। अउ कमरछठ के दिन ना हमर दाई ह मुर्रा लाई फोड़े संगवारी हो, लाई अउ पत्ता वत्ता तो नाऊ मन दे, अउ हमन ह मतलब ढिमरिन मन हमर में मतलब ऐसी बोलथे कि ढिमर केंवट घर के लाई चना ला खरीदे जाथे कमरछठ में, ऐसे करके। त ना संगवारी हो, हमन ह ना दाई सन में ना टुकनी में, बड़े बड़े टुकनी में बोह के जान संगवारी हो। अभी ना मोला सब चीज ह याद आथे ना संगवारी हो, तो बिक्कट हंसी लगथे मोला। कि हमन हा मतलब ये सब भी करे हन। ऐसे करके चना मुर्रा सब बेचे हों संगवारी हो, गली मोहल्ला में घूम के मोर दाई साथ में घूमे हों। बस मैं संगवारी हो मछरी बेचे बर नहीं जाऊँ, काबर कि मछरी भी हमर घर में पकड़े, हमर बाबू हा तरिया, नाली, नरवा में ऐसे मछरी वछरी धरे संगवारी हो, तरिया वरिया घलक ले बाबू हा, त ना मछरी बेचे बर शरमान, अउ मोर से बड़े वाली बहिनी नहीं, टाल रे, हम नहीं जान बेचे बर, जा तोल जाना है त जा, ऐसे कहे, वो थोड़ा शरमाए, वो ना खेत वेत जाए संगवारी हो। त मोला ना अभी सब चीज याद आथे, अपन बचपन के एक एक चीज याद आथे। अउ एक बात अउ बतात हों संगवारी हो, मोर पास ना, हमर माँ मन ह ना देवारी तिहार बर कपड़ा ले संगवारी हो, सुकसी उकसी बेचे ना, त हमर मन बर कपड़ा उपड़ा खरीदे, त वो कपड़ा ला ना, हमर नया वाला कपड़ा ला ना, वही ला पहिनन एकदम खुशी खुशी। और हमेशा टू-पीस वूपीस ले मोर बाबू हा, त मोर पास सलवार सूट नहीं रहिस संगवारी हो, तो जब मोला सगा देखे लइस नहीं, त मैं मोर संगवारी के सलवार ला पहिने रहे हों, काबर कि मतलब कपड़ा बर भी हमन हा एकदम से परेशानी झेले हन। अउ जैसे भी रहिस होही संगवारी हो, हमर माँ बाप मन हमर मन बर बहुत करिस हे, बहुत करिस हे, जतना ओकर मन से बन सकिस हे, बहुत चीज करिस हे संगवारी हो। कपड़ा लत्ता भी उतना ज्यादा तो नहीं पहिनत रहेन ओ समय, उतना है नहीं रहिस हे, लेकिन जतना भी मिलिस ना, उतना म हमन बहुत ज्यादा खुश रहेन। अउ इतना खुश, इतना खुश कि मैं बता नहीं सकूँ। अपन बचपन में बहुत खुश, संगी संगवारी मन सन में, अपन मइके में संगवारी मन सन खेलना। अउ एक बात अउ बताना चाहत हूँ संगवारी हो, जब ना गाँव मन में छट्ठी होय संगवारी हो, त हमर गाँव मन में ना पहिली ना वीडियो कराए, वीडियो जैसे पारा मोहल्ला में जेकर घर छट्ठी होय ना संगवारी हो, तेकर गाँव, तेकर मन के घर मन में ना वीडियो कराए। त वो वीडियो देखे बर हमन चल देन ना, त हमर बड़े भाई ना संगवारी हो, हमर बड़े भाई बहुत एकदम हमन ला संभाल के रखिस हे। अउ ओकर बलबूते, आज हमर बड़े भाई के बलबूते हमन आज यहाँ तक हन भाई, गलत कदम कभी नहीं उठाए हन। हमर भाई के डर के मारे भी हमन कोई काकरो सन बातचीत करे बर भी डरान। त ना संगवारी हो, जब हमन वीडियो देखे ल जान ना, त हमर भाई ना डंडा धर के आए हमन ला, अउ हमर भाई ला हमन देख डरन ना, जैसे भैया आथे ऐसे कहिके, तहन सपट जान। अउ एक कन देखते नहीं संगवारी हो, तहन डंडा ल ऐसे देखाए हमर भाई ना, तहन ओ पल्ला संगवारी हो, हमर भाई पहुँचे से पहले नहीं, हमन ह खोली में जाके अपन खटिया जो भी सुतन नहीं, तेमे कथरी वथरी लोढ़ के खुसर जान संगवारी हो। हमर भाई काट ले, हमर मन के नींद पड़ गे, तैसे वाला सिस्टम करन हमन ह। त ऐसे हमर मन के कहानी रहिस हे संगवारी हो, बताबे त अब्बड़ बात हे। अउ एक झन अउ मोर संगवारी रहय ना संगवारी हो, ते ना मोला मुड़ी कोरेल नहीं आए संगवारी हो, अतका झन बाढ़ गे हो रहा अउ मुड़ी कोरेल नहीं आए। त वो मोर सन कैसे ब्लैकमेल करे, ते मोर बर्तन ला मांजबे अउ पानी ल भरबे ना, त तोर दू बेनी गांथहूँ कहे। त का करतेन संगवारी, गांथे कोरे ला त नहीं आए, दाई का मन नहीं आए, हमर दाई आधे आधे कर दू बेनी गांथे संगवारी हो, ऐसे एक कान कान में दू बेनी गांथे हमर दाई हा। त दाई के हेक मारे नहीं, उसन वाला बेनी गथाक नहीं जान, ऐसे कि नहीं, मैं हा का कथे, इहाँ जाओ संगवारी हो, मोर संगवारी करा। अउ आज भी मोर संगवारी, वो मोर बेस्ट फ्रेंड हरे भाई, मोला अब्बड़ मिस करथों। ओ ह दुर्ग में रहथे अभी, मोर वीडियो ला अगर देखही ना, त अब्बड़ हाँसी। त वो मोला पानी भरवाए संगवारी हो, तेकर बदला मोर कंघी करे, ऐसे रहिस। और मोर एकदम एक बेस्ट फ्रेंड रहिस संगवारी हो, जेकर ना कैंसर से वो खत्म हो गे। ओकर साथ हमन अतना दोस्ती, अतना दोस्ती संगवारी हो, मैं का ही बताऊं। ओकर नाम ललिता रहिस हे। इतना मस्त लड़की रहिस संगवारी हो, मोर माँ के घर के जस्ट बगल में रहिस हे, चाची चाचा के बेटी लगे। अउ ओकर असन संगवारी तो मोला आज तक, अभी तक मिले नहीं है संगवारी हो, काबर हमन ना सुख दुख के एकदम साथी रहे हन। अउ मोर शादी हो गे संगवारी हो, वो पढ़तेच रहिस हे ओमन, काबर कि अच्छा घर के रहिस संगवारी हो, बड़े घर के, त ओकर मन के पढ़ाई लिखाई जारी रहिस संगवारी हो। और ओला पढ़ाई से, मोर जैसे शादी होइस ना, मोर से बिछड़िस, ओला कैंसर हो गे संगवारी हो। और 4 साल के बाद में ना, मोर शादी होए के बाद 4 एक साल बाद में ना, मोर सहेली खत्म हो गे संगवारी हो। बहुत कैंसर से जंग लड़िस संगवारी हो, लेकिन बेचारी हार गे और ना खत्म हो गे। त ओला भी मैं बहुत ज़्यादा मिस करथों। और ओकर साथ के तो बिताए हुए पल बहुत खास रहिस संगवारी हो, मैं का बताऊँ कितना अच्छा। और हमर बहन मन ला भी मैं हमेशा याद करत रथों। हमन भाई बहिनी भी ना अब्बड़ झगड़ा होन, त सबसे ज़्यादा झगड़ही ना मैं रहे हों। मोला कथे भाई मोर भैया मन ह कि झगड़ही रहस, खाली रोवस, खाली 1 रुपया देना, 1 रुपया देना करके मांगत मांगत रहस, हमन ला परेशान करस। ऐसे करके ना भैया मन बोलथे। अभी भी मैं जाथों ना संगवारी हो, तो मोर बचपन ला याद करके मोर भाई बहिनी मन नहीं 1 रुपया देना, ऐसे टाइप के मतलब ना मोला चिढ़ाथे ओमन ह, बहुत ज़्यादा चिढ़ाथे। त मोर छोटे भाई भी बहुत तकलीफ पाइस हे संगवारी हो, मतलब वो भी लड़का ज़्यादा नहीं पढ़ पाइस हे, शुरू से काम धाम करत रहिस हे। और ओकर बाद मोर शादी हो गइस संगवारी हो, बहुत जल्दी ना मोर माँ बाबूजी मन मोर शादी कर दिस। अउ इतना अच्छा परिवार में शादी करिस ना संगवारी हो कि मैं हा आज इतना अच्छा से आज यहाँ पे हूँ। जो मोर पति हे ना संगवारी हो, मोर हर ख्वाहिश पूरा करथे। जे चीज़ मैं हा, जे कपड़ा नहीं पहिने रहेंव ना संगवारी हो, वो सब चीज़ ला पहिनाथे, ओढ़ाथे। काबर कि मैं जब नया नया शादी होके आए हूँ ना, तब मोला पूछिस हे, तो मैं सब बताए हूँ, मोर परेशानी ऐसे ऐसे रहिस हे, पहिने के शौक रहिस, वो पहिने के शौक रहिस करके। त मोर जोड़ी ना मोर हर ख्वाहिश पूरा करथे संगवारी हो। एक बार बोलहूँ ना ये चीज़ चाहिए करके, तो मोला ला के दे देथे, और मोला रंग रंग के कपड़ा लत्ता कुछ चीज़ बर मना नहीं करे संगवारी हो। और एकदम बेस्ट सास ससुर ननंद, मोर ननंद मन भी बहुत अच्छा, इतना अच्छा मोर ननंद मन हे ना संगवारी हो कि भगवान करे हर जनम में, अगर कोई जनम में मौका मिलही तो मोला यही ससुराल चाहिए करके मैं प्रार्थना करथों। और मोर सास ससुर तो मोर माँ बाप के कमी महसूस होएच ला नहीं दिस हे संगवारी हो, इतना अच्छा हे। और देवर देवरानी भी इतना बेस्ट, देवरानी भी ना संगवारी असन मिल गे संगवारी हो, मोरे असन हे मोर देवरानी हा, जैसे मैं हूँ वैसे हूँ, बस वो थोड़ा वीडियो वीडियो में नहीं आए संगवारी हो, त नहीं दिखाओं। और मोर ननंद मन भी मोर संगवारी बन के रहिस हे। और ससुराल में जितना भी हे ना संगवारी हो, मोर पूरा परिवार बहुत बेस्ट। मोर चाची सास मन मोर संगवारी असन रथे, मोर चाचा ससुर मन मस्त रथे संगवारी हो, अब्बड़ मया दुलार देथे। भगवान करे कोई भी लड़की मन ला, मोरो बेटी मन ला इसने परिवार, इसने ससुराल मिले करके मैं भगवान से प्रार्थना करथों। काबर कि ना मोर ससुराल असन ससुराल नहीं मिले संगवारी हो, बहुत अच्छा हे। और हाँ संगवारी हो, बहू ला भी ना, मतलब हमन ला भी ना अपन सास ससुर के, मतलब ओकर मन के बातचीत मानना चाहिए, जैसे ओमन बोलथे वैसे भी रहना चाहिए। ऐसे नहीं है कि मतलब कई झन बहू मन ह अपन परिवार ला लेके नहीं चले, त सास ससुर ला गलत है ये वो करके बोलथे, लेकिन ऐसे नहीं होय बहन, सबके सास ससुर ना माँ बाप के तरह ही प्यार करथे। अगर आप ह अच्छा रहू ना, तो आप ला हमेशा प्यार मिलत रही। और आप भी ह थोड़ा नखरा दिखाए के चालू करहू ना, त थोड़ा से घर के माहौल ह बिगड़ जाथे। लेकिन मोर घर बहुत अच्छा है संगवारी हो। मोर छोटे छोटे गलती ला, जब मैं शादी होके आए हूँ ना, बहुत कम उम्र में तो मोर शादी होय रहिस संगवारी हो, तो मोर छोटे छोटे गलती, मोर से बहुत गलती होय संगवारी हो, मैं का बताऊँ। मोर माँ ह ना मोर हर गलती ला माफ करिस हे, मोर सास ह, मोर ससुर ह, ओमन बोले, "नहीं बोलो रे, बच्ची है रे, नाराज हो जाएगी," कहे। मोर ससुर हिंदी में बात करे संगवारी हो, पुलिस में रहिस मोर ससुर ह, अभी रिटायर हो गए हे। त वो ना वैसे बोले, अब्बड़ समझाए। अउ ना ससुराल आए के बाद ना संगवारी हो, मोर हर चीज, मोर हर ख्वाहिश मोर बाबूजी ह पूरा करे। तीजा बर मोर साड़ी वाड़ी लेथे, सब चीज संगवारी हो बहुत अच्छा। तहन ऐसे ऐसे दिन ह बीतत रहिस संगवारी हो। तहन मोर माँ ह एक दिन पागल हो गे संगवारी हो। त मोला सुने हो तो बहुत तकलीफ होइस हे, मोर माँ ह पागल हो गे। और ना कम से कम 6, 7, 7-8 साल तक मोर माँ पागल रहिस संगवारी हो। ओकर बाद ना धीरे से बैगा गुनिया, डॉक्टर वॉक्टर बहुत मोर बाबू ह इलाज कराइस संगवारी हो। त इलाज कराए से मोर बाबू ह बहुत ये गाँव वो गाँव लेगे, लेकिन मोर माँ ठीक नहीं होत रहिस हे। तो करंट लगाए संगवारी हो रायपुर में लेके, तो हॉस्पिटल लेके करंट लगाए ना, त संगवारी हो तो बहुत ज़्यादा ठीक हो गे रहिस मोर माँ ह। ओकर बाद 3 साल तक ठीक रहिस हे, ओकर बाद फिर से पागल हो गे संगवारी हो। लेकिन जैसे भी हो संगवारी हो, अपन माँ माँ होथे, चाहे पागल हो चाहे कुछ भी हो, लेकिन मोर माँ बेस्ट रहिस हे। हर एक बेटी बर ओकर माँ बेस्ट रथे। आज भी मैं मोर माँ के प्यार पाए बर तरसत रथों, त मैं मोर माँ ल बहुत ज़्यादा मिस करथों संगवारी हो। फिर धीरे से ना मोर माँ खत्म हो गे, मतलब ऐसी हालत में तबियत खराब होइस त तहन बाबूजी खत्म हो गे संगवारी हो। मतलब मोर माँ खत्म होए के बाद ना 6 महीना में मोर बाबूजी भी खत्म हो गे। तो मोर माँ बाप के दोनों के मतलब प्यार अधूरा लगिस संगवारी हो मोर माँ बाप के। फिर ना संगवारी हो, मोर सास ससुर मन तो मोला पहली से ही बहुत प्यार करे। तो जब मोर माँ बाबूजी खत्म हो गे ना संगवारी हो, तो मोर सास माँ ह ना एकदम मतलब अपन सग बेटी से बढ़ के मोला प्यार दिस हे। अउ आज भी इतना प्यार करथे संगवारी हो मोर माँ ह। और धन्य हूँ मैं ऐसे सास पाके कि मोर माँ के कमी महसूस होए नहीं दिस। पता नहीं संगवारी हो, मैं इमोशनल हो जाथों जब भी मोर माँ के याद आथे, त थोड़ा से इमोशनल हो जाथों संगवारी हो। तो सॉरी संगवारी हो, थोड़ा से इमोशनल हो गे रहेंव। फिर ओकर बाद ना संगवारी हो, मोर माँ बाबूजी मन तो बेस्ट हे मोर। अभी मतलब मोर सास ससुर ही हे मोर सब कुछ, मोर परिवार पूरा, मोर फैमिली, मइके से लेके सब झन इतना अच्छा हे संगवारी हो। लेकिन ना सोशल मीडिया में आए संगवारी हो, जब मैं लॉकडाउन होइस ना, तो हाँ, तो संगवारी हो, जब ना, मतलब वहाँ से फिर अब दुख तकलीफ तो है संगवारी हो, फिर ना मोर बेटी मन हा, मैं थोड़ा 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 माँ बाप ला याद कर करके थोड़ा से बीपी ऊपी के प्रॉब्लम हो गे और मैं थोड़ा से बीमार होए लग गेंव संगवारी हो। तहन ना मोर बड़े बेटी कथे कि मम्मी, आजकल वो टिकटॉक के जमाना रहिस संगवारी हो, त मोर बेटी कथे कि टिकटॉक में वीडियो बनाए कर ना मम्मी, आप ला अच्छा लगही करके ना मोर बेटी हा मोर मोबाइल में ना संगवारी हो टिकटॉक ऐप ला डाउनलोड करिस हे और फिर वीडियो बनाओ मम्मी, एकर से आप ला अच्छा लगही करके। फिर ना संगवारी हो, मैं धीरे धीरे वीडियो बनाए लगे हूँ। बहुत कमेंट वमेंट भी करे बहुत झन मन हा, वीडियो बनाती है, ये है, वैसा है, फालतू लोग का काम है वीडियो बनाना, वीडियो ही बनाते रहती है दिन भर, ऐसे ऐसे करके मोर बर कमेंट करे ल धर ले रहिस संगवारी हो। तो यहाँ वाले मन भी बहुत बोलिस हे संगवारी हो, तो मैं बोलेंव नहीं, काकरो बात नहीं सुनना है करके मैं आगे बढ़त रहेंव। फिर टिकटॉक बैन लग गे संगवारी हो, ओकर बाद इसने कइसे फिर ओमे वीडियो बनाहूँ, फिर ओमे भी वो भी कुछ हो गे, बैन वैन हो गे। ओकर बाद ना संगवारी हो इंस्टाग्राम से, तहन इंस्टाग्राम में बनाहूँ। तो आज ना संगवारी हो इंस्टाग्राम में मोर 12-13 हजार फॉलोअर हे। मोला अतना मोर संगवारी मन हा, मोर बहिनी मन हा बहुत सपोर्ट करथे अउ अतना मया दुलार देथे, ओकर बर दिल से धन्यवाद मोर सब्बो भाई बहिनी मन ला। और संगवारी हो, सुकमा में भी ना बहुत झन मोर सहेली मन हा मोर सपोर्ट करथे, मतलब पूरा, मतलब जतना जानने वाले मन हे ओमन पूरा सपोर्ट करथे, बहुत अच्छा वीडियो बनात हो ऐसे करके बोलथे। और मोला छत्तीसगढ़ी, हिंदी भी बोले ल नहीं आत रहिस संगवारी, हिंदी भी नहीं आत रहिस संगवारी हो, ए डहन आ हों त धीरे धीरे हिंदी भी सीख गेंव। फिर बाद में ना मोला हिंदी बोले अच्छा नहीं लगे, मैं आधा हिंदी आधा छत्तीसगढ़ी बोलथों, एकर वजह से ना मैं छत्तीसगढ़ी में पूरा वीडियो हमेशा छत्तीसगढ़ी में बोलथों। और मोर भाखा बोली संगवारी हो, मोला गर्व महसूस भी होथे कि मैं छत्तीसगढ़ी नो, तो मैं छत्तीसगढ़ी में वीडियो बनात हूँ। अब यहाँ बस्तर में रही के छत्तीसगढ़ी भाखा बोली में वीडियो बनात हूँ और यहाँ के लोग मन भी ना मोला बहुत प्यार देथे और हमर बस्तर बहुत अच्छा है संगवारी हो, यहाँ के लोग बहुत अच्छा है, इतना मान सम्मान सपोर्ट करथे, बहुत अच्छा लगथे संगवारी हो। और अभी वीडियो में आगे बढ़त हूँ, फिर धीरे से ना संगवारी हो मोर बेटी बोलथे कि मम्मी यूट्यूब में भी आप आ जाओ, यूट्यूब में भी वीडियो बनाओ ऐसे करके। तो फिर ना संगवारी हो मैं यूट्यूब में भी वीडियो डालत हूँ, आप मन हा सपोर्ट करहू तो मैं यूट्यूब में भी आगे बढ़हूँ। त संगवारी हो बहुत कुछ है बताए के, लेकिन कतना बात करहूँ। और मोर सब्बो संगवारी मन ला दिल से धन्यवाद करत हूँ, जितना सुकमा में मोर पहचान है ना संगवारी हो, एमन इतना अच्छा, इतना अच्छा मोला प्यार मया दुलार देथे संगवारी हो। सबके सब हाउस वाइफ, मतलब सबके सब जॉब में है संगवारी हो, और मैं हाउस वाइफ हूँ, तब भी से ना मतलब मोला एहसास होए ल नहीं दे कि ये हा पढ़े लिखे नहीं है, कम पढ़े लिखे है, कि एला ऐसे नहीं करन वैसे नहीं करन, ऐसे एहसास होए ल नहीं दे संगवारी हो। मोर संगवारी मन बेस्ट सहेली मन है एकदम, त मोला बहुत अच्छा लगथे, मोला बहुत मया दुलार देथे मोर सब संगवारी मन हा। जहाँ भी जाथों ना मोला मान सम्मान इज्जत मिलथे मोर पति के द्वारा। आज मोर पति हा टीचर है, तो ओकर द्वारा इतना मोला मान सम्मान मिलथे, त मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। अब अभी ना मोला यूट्यूब में भी वीडियो डाले बर चालू करे हूँ, तो बहुत झन मन हा, मतलब इंस्टाग्राम में दो तीन लोग मन मोला थोड़ा से परेशान करत रहिस हे कमेंट के माध्यम से, तो बहुत झन बहिनी मन मोला सपोर्ट करिस हे कि दूसरा के कमेंट में ध्यान मत दे कर दीदी करके। त मैं हा ओकर मन के मैं ध्यान व्यान भी नहीं देत हूँ संगवारी हो, जतना भी हो अपन से बनात हूँ। और आज यहाँ तक पहुँचे हूँ तो आप मन हा और सपोर्ट करहू, मोला यूट्यूब में भी आगे बढ़ाहू संगवारी हो। त कतना बोलहूँ संगवारी हो, बोलहूँ ना तो बहुत सारा बात है संगवारी हो, एक वीडियो में कभी पूरा नहीं हो पाए। तो मैं कभी आप मन ला फिर से कभी बताहूँ संगवारी हो। त अतने आज के लिए अतना, त मया दुलार दुहू संगवारी हो। अउ कैसे लागिस हे मोर जर्नी, जो मोर बचपन से लेके यहाँ तक के, अभी तक के, तो आप मन हा कमेंट के माध्यम से बताहू। और हाथ जोड़ के विनती है मोर सब्बो लोग लइका भाई बहिनी मन ला, जे मन अपन माँ बाप के मतलब बात नहीं मानो, अपन माँ बाप ला कुछ भी बोल देथो, ओमन ला बोलत हों कि कभी अपन माँ बाप ला कुछ मत बोलहू, बुरा मत बोलहू, काबर कि जेकर माँ बाप नहीं है ना, ओला पूछहू कि माँ बाप के कमी का होथे तेला, ओला हमन जानथन अच्छा से। त मैं विनती करत हों कि सब अपन मम्मी पापा के साथ अच्छा से रहे करो, व्यवहार अच्छा से करो। और बुजुर्ग मन ला, अगर कोई जगह में कोई बुजुर्ग परेशान होथे, कहीं पे ओमन ला कुछ प्रॉब्लम होथे, त थोड़ा मोड़ा ओकर मन के मदद वदद करो और अच्छा से रहो संगवारी हो, मस्त रहो। और का ही बोलो संगवारी हो, तो अगर अच्छा लागी त आप मन हा मया दुलार दहू संगवारी हो, सपोर्ट करहू और अपन दीदी ला आगे बढ़ाहू। तो ये रहिस संगवारी हो मोर पूरा मतलब जो मोर साथ बीते हे। और बहुत कुछ बात ला तो मैं नहीं बता सके हूँ संगवारी हो, ऐसे कुछ कुछ और बात है। जे बहुत कुछ और है बताना, मतलब हर एक बात ला भी बताना जरूरी नहीं है। तो फिर आगे फिर कभी मौका मिलही ना संगवारी हो, तो मैं आप मन ला फिर से जरूर बताहूँ। त आप मन ह मया दुलार दुहू, और अगर मोर वीडियो पसंद आथे त लाइक, कमेंट, शेयर करे करो और मया दुलार दुहू। त बाय बाय संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर बात पसंद आही त कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।